जेहेतु गाँव में आइनस्टाइन मत गवेषणा करियो पड़िबो जेमिति बाण को कठिन पदार्थ रखले कोन हबो बाण को तरल पदार्थ रखले कोन हबो तरल पदार्थ माने आज मु बाण को तरल पदार्थ रखी देखिबु कोन हबो हो देखिबा देख मु एक्सपेरिमेंट करूची चिर दिन अमर रहइबो गंभीरा रे भल से धुई न बोधे गंभीरा भारी गंध होची तमे चुप रह अरे तोर जे एते इच्छा बाण फुटेको जानु पदार फुटेलु मु पदार ही बाण फुटौतली आपण आसी गले ता बोल तो सार मुंह को गुआ कर दू कहा गुआ बे एते जोले गंध होची सबले भी बसी होनी ए गुड्डू हगिची बोले तू केम जानू हगिची बोली तू कोन मो गुआ खाइ देलु ए बेखारे कथा सब बंद कर ये बाण को छको ए गान बा कर या पछपट लंका लगे दियो मु देखिया पई जाऊ कष्ट दीपावली आसिले केवल यारी पई हम घर बाहरी पारनु एते भय काली अच्छा आलो बस मु बाटेले जाउथि की बाण फुटेला मो पेट भीतर पसी मो खजली कोली फाटी गेला साल मु आ एमति भूल करिवली मोर भूल हे जी आपण अजणा मर की होची मुर्तो पड़ी होची ए भाते जारी ए बाटू को आइला हो जा आ बाण फुटे जा